देख लोग बियाह करता अपनी बेटा के त का नहीं खे पावत। एगो हम बियाह कैनी एकदम ठगा गईनी। का भइला माँ काहे खिसियाई बनी? का कही ये बबुआ ल मिठाई खा। गइल रहनी है सत्यनारायण भाई की घरे, उनकर पतो ही आयल बिया। बाप हो बाप इतना सामान ले आयल बिया, इतना सामान ले आयल बिया कि पूरा गांव के लोग देख के हरमस खाता। ए माँ दुपहियो दिलवन सकारी? हाँ ए बबुआ दुका एगो बुलेट गाड़ी कहाला उहे देले बाड़ा सन। हाँ रे माई हमने के बियाह में ठगा गईनी जा। हाँ ए बबुआ ठीके कहता, तोहरे बियाह में कुछ ना मिलल, एकदम से ठगा गईनी जा, एकदम दलिदरे के घरे बियाह हो गई। हाँ ए माई ओ बेरा तो ना दिहलू लेकिन अब लियाई। ए कहाँ बड़ू हो अबू है ना? हाँ कही का कहतनी? तोहर बाप तो फ्री में बियाह कर दे ने। अब तू अपनी बाप के फोन कर और कह कि हमरा खातिर एगो दुपहिया गाड़ी और हमरी घर खातिर पूरा इलेक्ट्रॉनिक के सामान दिए, तो अब तू हमरी घरे रहबू ना तो अपनी बाप के बुला के तू नैहर जा। इतना दिन हो गए शादी के, बियाह में जितना सपरल उतना देहबे कईने खेत बाड़ी बेच के, अब दूसरे के देख के रौरा लोग के गाड़ी के साथ लागता। हम कुछ जानत नहीं थी, अपनी बाबूजी के फोन करके बोलावा आ जवन जवन सामान कहनी है तौन तौन सामान दीहन, तब तो ये घर में रहबू आ नहीं तो अपनी बाबूजी के साथे जाके जिंदगी भर अपनी नैहर में रही है। माई सही कहती है। आप लोग के ये मंजूर बात ठीक बा? आवे दो उनकी बात के तब न बतियाओ तनी कि कौन धान के होरा होला, फुकटे में बियाह करके चली गई ने। देखी रौरा तो हमारी लड़का के सेती में बियाह कली हनी, ए गांव में जेकरा चले के ढंग नहीं थे वहू के दुपहिया चरपहिया मिलता। रौरा तो हमारी इतना सुंदर लड़का के कुछ ना दिहनी। देखी जौन जौन सामान कहले बानी तौन तौन सामान हमरा के घर में चाहिए, तब तोरा और बेटी ये घर में रही हम आ नहीं तो अपनी साथे अपन बेटी लेके जाए। देखी आप वही के चलते हमारा पूरा गांव में बेइज्जती होता है। देखा कितना लालची बा लोग, हमारे भाई बाप के पानियों तक ना पुछला लोग, आते दहेज मांगल शुरू कर देना लोग। देखी महाराज हम बहुत गरीब बानी, वॉशिंग मशीन कूलर फ्रिज टीवी हमारी बस के बहुत बाहर बा, जैसे कि हम दे ना पाए। गरीब आदमी अपने लड़की के पैसे उधार पैनी खेत बाड़ी बेच के, रौरिये सबके हाथ में बाटे, चाहे रौरा ओके राखी आ चाहे हटा दी। हम कुछ नहीं की जानत, जितना सामान कहले बानी उतना सामान हमके चाही तो चाही। जब सब सामान हो जाई तो अपनी बेटी के लेके आई तो हम रख ले। ऐसा मत करी महाराज, हमारी इज्जत रोटी हाथ में बा, हम अपनी लड़की के कहाँ विदाई करो, हम जी ना पाए, जीते जी मर जाए। हमार पगड़ी मेरी चरण में बा, साहब विनती करतनी। नौटंकी मत कर, देगा तो घर में तार बेटी रही है आना तो हम नहीं। ऐसा मत करी महाराज, दया करिए गरीबों को, हम जी ना पाए। ए बबुआ रौरा सामान के का ले बनी, हम तो अपने जिगर के टुकड़ा रौरा के दे दे बनी। हम अपनी बहन के बियाह करनी, एगो बुलेट दहेज देल बनी, इलेक्ट्रॉनिक के पूरा सामान देले बनी, तू का देले बड़ा? हाँ सब कह के कुछ ना दिहना। ना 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 ये महाराज रौरा ऐसा मत कहे, शादीशुदा बेटी अगर जो अपनी नैहर में जाके रहे तो समाज हमके बहुत ताना मारी। अब भरका ठके तो बात हम सामान दिया चाहे तो दे ना पाई उतना, हमनी के बूढ़ा बूढ़ी रोड पर आ जाए, खैले खैले बगैर मर जाए। वाह महाराज वाह, मने हमारी इज्जत से ज्यादा राउर जमीन कीमती बा ना। वाह रे जमाना। ये कहाँ बाड़ू हो? अपन सामान पैक करो और अपनी बाबूजी के साथे जा। हेलो गोला तन दीदी। खुश रह बबुआ, ये लो हमरा के घर से बाहर निकालता लो। कहाँ है? का कहीं बबुआ, ये लो इलेक्ट्रॉनिक के सगरो सामान फिर से दहेज में मांगता लो। लेकिन हम तो सारा सामान दे रही हूँ। लेकिन इन लोग के सगरो सामान ब्रांडेड चाहिए। माई रे दीदी के घर से बाहर निकाल कर चल, दहेज पर ठाक केस कर दिया। बाबूजी हमनियों के ही लगले दहेज प्रथा पे केस कर दिया जाओ का? दिमाग खराब का तहार? काहे अपनी बहिनिया पे पड़ल तो बुझा गई, दूसरे के बहन बहन ना हो, इहे नियम कानूनवा सबके लागेला। ए बबुआ हमनी का बहुत बड़हन गलती करे जात रहनी है जा, अब हमनी के अपनी गलती के एहसास हो गइल बा। हाँ रे माई बहुत बड़ हमनी से गलती होके जात रहल। ए जा तू बाबूजी खातिर पानी पिए के ले आवा, हमके माफ करो। बाबूजी हमके माफ करी। एकदम बाबू।
हाँ दीदी। देख बबुआ ये लोग हमरा के घर से बाहर ना निकाला रहलो, लेकिन जन ते या माई मिल के भाभी के साथे कइला सन वो हमरा के कहीं से पता चलल। वही गलती के एहसास दिलावे खातिर हम इ नाटक कइनी है, काहे कि गरीबों के बेटी के जिए के अधिकार होला। माई रे दीदी बस हमनी के एहसास दिलावे खातिर फोन कइला सी, हमनी से बहुत बड़ गलती होत रहा। हाँ ए बबुआ, हमने से बहुत बड़हन गलती होत रहला। हे समझी जी हमने के माफ कर दी।